add 1.31 into 10 power 3 and 3.15 into 10 power 2 by using the rules of exponential notation. वैल्यूज़ पावर्स में लिखियल आहिनि, ॿिन्ही खे ऐड करिणो आहे। पहिरियां वैल्यूज़ खे हिते लिखी था वठूं। 1.31 into 10 power 3 plus 3.15 into 10 power 2। एंड एडिशन जे लाइ ज़रूरी आहे कि पावर ऐं बेस सेम हुजनि। बेस त ॿिन्ही जो सेम आहे, पर पावर सेम रखबा तॾहिं एडिशन थींदी। हाणे जेकर पावर पॉजिटिव आहे त आसान तरीक़ो इहो आहे कि जेको पावर वॾो आहे ॿिन्ही ते उहो पावर इस्तेमालु कयो, बल्कि ॿिनि खां वधीक वैल्यूज़ हुजनि त बि साॻियो पावर सभिनी ते इस्तेमालु कबो। जेको वॾो पावर आहे, हिते पावर आहे 3, हाणे ॿिन्ही जा पावर सेम आणींदासीं, 3 पावर लिखंदासीं। 1.31 into 10 power 3 प्लस हिन जो पावर प्लस करिणो आहे हिकिड़ो, त डेसिमल खे राइट टू लेफ्ट शिफ्ट कबो। डेसिमल हिकिड़ो डिजिट हेॾां आई त हिकिड़ो पावर प्लस थींदो, पोइ थींदो 3, ऐं हिन खे लिखंदासीं 0.315 into 10 power 3। हाणे ॿिन्ही खे हिते ऐड कयूं। हाणे दिस इज़ 1.31 into 10 power 3, हिन में प्लस था कयूं, 0 पॉइंट जे हेठां पॉइंट रखूं हिते 315 into 10 power 3। हाणे ॿिन्ही खे प्लस कयूं वैल्यूज़ खे पाण, पावर साॻियो रहंदो छो त कॉमन आहे 10 power 3। हिते पवंदो 5, 1 + 1 2, 3 + 3 6.1। दिस द आंसर। आंसर छा ठही पियो हिन जो 1.625 into 10 power 3।